हाय गाइस केमती भल अछंती अब हम वर्तमान बाबू जो कटे सहीचे जोड़ा कि एबे घरे खिया नथिले तो सेति पय एरा सब जिंस जाक फिंगे पावडा आइছে एरा सजेइबार अछि हमें बाबू तू एबे कोन करछु हाय कर दे बेटा हाय कर दे देखन तुरा सबु जोड़ा वर्षा मात्र बोल कहीं दियो यारे धरडा दियो यारे ना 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 किछि सुखी नै काहे ना खराब नै तो सेटा पे बाबा कर दे हाय दोस्त केते अछंती बोल अछंती कोइ दे मले पे जति जाऊ कर बेटा रुचि नाय रोज पाके कैर सब जाक रखे सजा सजा बोल से सजा बाबू सुमित ऐड देखे ए बेटा हां हाय कर दे ऐड देखे हाय कर दे हाय कर दे सुमित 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 देखो तू संग हम बाबू केंती पाल्टी मारुचे सुमित यारे बाबा बाबा कोई दे बाबा बाबा सुमित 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 हम बाबू केंती होची देखन तो कोटरे बड़ा खेलुचे हाय कर दे हाय कर दे हाय कर दे बेटा आई कर जाई कोन खाइलो तांके आज आई कर जाइतिल काले आई कर जाइतिल आज आइले केंती गोडुची